পাহৰাগি লাগি উতনো আমন তাপুনত কাকে দেখি আজি পাগল মন হিয়াতে খাসি ফুলো গধূলি মগন ৰাখিবি যতনেৰে ফাগুনক মোৰ বতাহে উৰুৱাব বনৰীয়া ফুলবোৰ যেনটোৰ তাৰে কাছং খাতুৰ ৰঙিৰাম ধেনু সৰু সৰু কথাবোৰ পাহে পাহে আঁকিলো পথৰুৱা বাটতে sikun hebahbur guti mani akhabur hurita bukul godhuli kobita गाइस आज के लिए वीडियो इतना ही अच्छा लगा तो लाइक सब्सक्राइब कर देना तो बुरा लगा तो प्लीज कर देना सब्सक्राइब करो जिसको अच्छा लगता है कमेंट एक कर देना ओके और जिसके पास थोड़ा टाइम हो शेयर कर देना या थोड़ा वीडियो हो जाए ओके बाय।